بسم الله الرحمن الرحيم. وإذ قال ربك للملائكة إني جاعل في الأرض خليفة. قالوا أتجعل فيها من يفسد فيها ويسفك الدماء ونحن نسبح بحمدك ونقدس لك قال إني أعلم ما لا تعلم. وعلم آدم الأسماء كلها ثم عرضهم على الملائكة فقال أنبئوني بأسماء هؤلاء إن كنتم صادقين. قالوا سبحانك لا علم لنا إلا ما علمتنا إنك أنت العليم الحكيم. قال يا آدم أنبئهم بأسمائهم. ولما أنبأهم بأسمائهم قال ألم أقل لكم إني أعلم غيب السماوات والأرض وأعلم ما تبدون وما كنتم تكتمون. وإذ قلنا للملائكة اسجدوا لآدم فسجدوا إلا إبليس أبى واستكبر وكان من الكافرين. وقلنا يا آدم اسكن أنت وزوجك الجنة وكلا منها رغدا حيث شئتما ولا تقربا هذه الشجرة فتكونا من الظالمين. فأزلهما الشيطان عنها فأخرجهما مما كانا فيه. وقلنا اهبطوا بعضكم لبعض عدو ولكم في الأرض مستقر ومتاع إلى حين. صدق الله مولانا العظيم وصدق رسوله النبي الكريم. ونحن على ذلك من الشاكرين والشاكرين. والحمد لله رب العالمين. درود شریف پڑھ رہا ہے. اللهم صل علی سيدنا مولانا محمد وعلى آل محمد كما صليت على ابراهيم وعلى آل ابراهيم. اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على ابراهيم وعلى آل ابراهيم. اج 26 اگست جو ڈی ہے یوم تاسیس عربی زبان جا لفظ ہیں فارسی زبان کے لفظ سے اردو ٹھہے تھے لشکری زبان ہے ان کے کیترا ہی لفظ ہیں جو اصل سندھی میں استعمال ہوتا ہے اسا اردو کے اردو کے طور پہ تو بتو پر ٹھیٹ سندھی میں ان لفظ کی معنی سمجھی بول سکتا ہے ان کے جدہ کے ماؤں کے سامنے گال کئی ہے یوم تاسیس ہے نا چو مان کے کڑی خبر ہے یوم تاسیس چھا تھی ان کے کرے یہ سمجھن ضروری ہوتا ہے تو اساس کی معنی ہوتی ہے بنیاد بنیاد جن کے پاس سندھی میں چاہتا ہوں پیڑ پیڑ بنیاد اساس ساگی گال جی ہی عمارت ٹھہی ہے ہی مسجد ٹھہی ہے تو پہلی پیڑ جو پتھر رکھبو ہے پہلی پیڑ ٹھنڈی ہے اور عمارت ٹھہری ہے تو کا بھی شے بنا بنیاد کے نہ ہوں بنا پیڑ کے نہ ہوں
ऐं पीर रखबी ऐं पोइ इमारत ठहंदी। इन हवाले सां असांखे इहो ॾिसणो पवंदो त आख़िर छो पीर विधी हीअ इमारत जंहिंजी पीर रखी वई त पीर पोइ रखबी ऐं मक़सदु पहिरीं हूंदो। मक़सदु इहो हो त हिते जे ॻोठ जे माण्हुनि खे नमाज़ पढ़ण जे लाइ का जाइ मुयसरु करे ॾिजे जंहिं जाइ ते माण्हू गॾिजी करे अलाह ताला जी इबादत करे सघे। इहो मक़सदु हो, उन मक़सद खे ज़हन में रखी कंहिं दौर में कंहिं अलाह जे बहाने हिन जाइ ते हिन मस्जिद जी पीर जो पथर रखियो। इहो असां सभिनी खे मालूम आहे त हीअ पीर सदाई खां हीअ मस्जिद सदाई खां न आहे। हिन मस्जिद जो जेका 100 साल अॻु में 150 साल अॻु में 200 साल अॻु में अलाह जे कंहिं बहाने जी पीर या बुनियाद या पथर रखियो हूंदो ऐं अॼु उहा पीर हेॾी शानदार मस्जिद जी सूरत में तब्दील थी चुकी आहे। त पीर जे पोयां मक़सदु हूंदो आहे। उन मक़सद खे बयानु करण जे लाइ क़ुरान पाक जी सूरह बकर जी आयत नंबर 3 खां वठी 36 ताईं मूं तिलावत कई। पर इहो पूरो मक़सदु अलाह रब्बुल आलमीन जेको इंसान जी तख़लीक़ जे हवाले सां बयानु फरमायो आहे उहो 36 खां अॻियुनि आयतुनि ते जारी आहे। ऐं मुख़्तसिर इहे ॻाल्हि वञी साम्हूं करणु चाहींदुसि त अलाह तबारक व ताला जॾहिं इंसान खे तख़लीक़ कयो, असांजो तालुक़ु आहे उम्मत मुहम्मदी सां, जेको पैगम्बरनि में आख़िरी पैगम्बर आहे, ख़ातमुनबीन आहे। ऐं अरबी ज़बान में ख़तम ऐं ख़तिम ॿ मुख़्तलिफ़ लफ़्ज़ आहिनि। हिकिड़े जी माना आहे ठपो सील ऐं ॿिए जी माना आहे ख़तमु करणु, इख़्तिताम करणु, मुकमलु करणु, ॿिन्ही में फ़र्क़ु आहे। ऐं इन ई बुनियाद ते इन मुसलमाननि जे अंदरि हिकिड़ो फ़िरको पैदा थियो जेके पाण कादियनत चवंदा आहियूं। इन्हनि लफ़्ज़नि सां खेॾींदे माना मंतकी अंदाज़ में दलील ऐं तोजीहात खे खणी लफ़्ज़नि खे फेरे पंहिंजो पूरो हिकिड़ो मसलो पैदा करे नबूअत जी दावा करे वेही रहिया फिरिया फिरिया इन जाइ था लफ़्ज़ जी माना हुनखे फेराइण सां। ऐं पोइ अलाह रब्बुल आलमीन जे प्यारनि बाननि लफ़्ज़नि जी हिन हक़ीक़तुनि खे बयानु कयो। ताक़ा नामदार हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिन दुनिया में अलाह रब्बुल आलमीन जा आख़िरी पैगम्बर थिया ऐं सभ खां पहिरियों पैगम्बर आदम अलैहिस्सलाम। हिन सूरह मुबारका जे इन हिसे जे अंदरि सूरह बकरा जे हिन हिसे में अलाह तबारक व ताला इन आदम अलैहिस्सलाम जी तख़लीक़ जे मक़सद खे बयानु कयो। आदम अलैहिस्सलाम पहिरियों इंसान ऐं पहिरें इंसान सां ई समूरे काइनात जा इंसान क़यामत ताईं पैदा थी करे इंसान सभु मुराद सभिनी जी तकलीफ़ जो मक़सदु अलाह रब्बुल आलमीन बयानु फरमायो। त रब काइनात फरमायो वई ख़्वाल लिल मलाइका इन्नी चाहियो हुन अर्ज़ ख़लीफ़ा। अलाह पंहिंजो इरादो ज़ाहिरु कयो, अलाह पंहिंजी जेका सोच आहे, जेका फ़िक्र आहे, जेको ख़्यालु आहे, जेका नियत आहे, इहा इन करे न त फ़रिश्ता छा था चवनि, मर्ज़ी बयानु कई त माण्हू हीअ करण वारो आहे। फ़रिश्तनि जे साम्हूं ॻाल्हि वठी ऐं दुनिया जे अंदरि पंहिंजो ख़लीफ़ो पंहिंजो नाइब बनाइण वारो आहे। ऐं इहा हिकिड़ी ॻाल्हि तमामु वॾी ॻाल्हि हुई छाकाणि जो अलाह तबारक व ताला की जेके मखलूकात इंसान ॻाल्हि कोन हुई उन्हनि मखलूकात में जेका इंसान खे इरादे जी आज़ादी ॾिनी हुई मर्ज़ी इंसान जी, इहा मर्ज़ी वारी ॻाल्हि या इरादे वारी ॻाल्हि हिन खां अॻु में मखलूकात खे मौजूदु न हुई। फ़रिश्ता मौजूदु हुआ ऐं फ़रिश्ता अलाह रब्बुल आलमीन जी उहा तख़लीक़ आहिनि जेका तख़लीक़ हिन दुनिया जे अंदरि पंहिंजी मर्ज़ी नथी हलाए सघे। हिकिड़ी डेवलप्ड हिकिड़ी माना प्रोग्रामिंग सां ठहियलु हिकिड़ी मखलूक आहे जंहिंजे अंदरि इनकार जी का सूरत ई कोन्हे। जीअं अॼुकल्ह जे दौर में रोबोट ठाहींदो आहे त रोबोट खे हिकिड़ो फंक्शन माण्हू ॾेई छॾंदो आहे, हिकिड़ो प्रोग्राम ॾेई छॾंदो आहे, रोबोट हुन प्रोग्राम मुताबिक़ पंहिंजो कमु कंदो आहे। जीअं मोबाइल आहे, हीअ मोबाइल बि हिकिड़ो कंप्यूटर आहे। हिन मोबाइल जे अंदरि हिकिड़ा फंक्शन्स आहिनि, हिकिड़ा कमु कार जा तरीक़ा ॾसिया विया आहिनि। हीअ मोबाइल में समूरा कमु फंक्शन्स जेके जे अंदरि रखिया विया उहे कंदो पंहिंजी मर्ज़ी न हलाए, पंहिंजी मर्ज़ी सां उहो कमु न करे सघंदो। पर अलाह तबारक व ताला जहिड़ी अहिड़ी मखलूक तख़लीक़ करण वारो आहे जंहिंखे पंहिंजी मर्ज़ी ते हलण जी छूट अलाह रब्बुल आलमीन ॾिनी आहे। जीअं तव्हांखे वणे थी मुंहिंजी दुनिया जे अंदरि ज़िंदगी गुज़ारे फ़रिश्तनि जे लाइ तमामु वॾी ॻाल्हि हुई छाकाणि हिन खां अॻु में अहिड़ी का मखलूक हुई कान जंहिंजी छूट हुजे तुंहिंजी मर्ज़ी जीअं खपे थी वञी ज़िंदगी गुज़ार। हा तोखे आउं इहो ॿुधाए छॾंदुसि त मुंहिंजी मर्ज़ी वारो रस्तो कहिड़ो आहे ऐं मुंहिंजी मर्ज़ी जे ख़िलाफ़ु रस्तो कहिड़ो आहे। जॾहिं अलाह तबारक मताला इहो ऐलान कयो त कालू अतजालो फी हा फ़रिश्तनि जे अलाह रब्बुल आलमीन जेकॾहिं तूं ईअं कंदे त असांजी जेका समुझ आहे, असांजी जेका एक्सपर्टी तो असांजे अंदरि पैदा कई आहे, सोच जेका तो असांजे अंदरि पैदा कई आहे, उन मुताबिक़ असांखे ॻाल्हि इहा थी नज़र अचे त मई युफ़सिदु फी हा व यस्फिकु दिमाग़ी फ़साद कंदा। युफ़सिदु फ़साद कंदा ऐं भई यस्फिकु दिमाग़ दम जेको रत थिए
त ही रत वहाईंदा, खून ख़राबो कंदा, विढ़ंदा, पंहिंजी मर्ज़ी जी दाऊं, लोभ हूंदी, लालच हूंदी, जेको दुनिया में थी रहियो आहे। इंसान जेको अलाह रब्बुल आलमीन जी मर्ज़ी खां हटियल आहे, जेको पंहिंजो पाण खे त दुनिया जी उहा मखलूक सम्झे थो, त जीअं ढोर ढगा दुनिया में आया, अॻियां को पुछाणो कोन थींदो हिन दुनिया में। उहो जेको माण्हू जी दुनिया जी ज़िंदगी गुज़ारे थो, हाणे हिन दुनिया जे अंदरि ज़िंदगी गुज़ारंदे हुनजी मर्ज़ीअ जो खपे सो खाए, जेको खपे सो पाए, जेको खपे सो हंडाए, जेको खपे सो खसे, पंहिंजो हिसो करे वठे, त दुनिया में माण्हू छुड़वाग थी विया, हुननि रत वहाइण शुरू कया, हुननि खून ख़राब करणु शुरू करे छॾिया। इहा फ़रिश्तनि ॻाल्हि कई अलाह रब्बुल आलमीन सां, ऐं पोइ फरमायो अला तूं त सदाई विचाईंदो आहीं त तूं मालिक आहीं, ख़ालिक आहीं, रब आहीं, तूं काइनात खे जोड़ियो आहे, तुंहिंजी तस्बीह कई वञे, तुंहिंजी साराह कई वञे, ऐं अला इहा ॻाल्हि सम्झ में कान थी अचे। वनखनो मुसबिहु बि हमदी कबर मुक़दस, तुंहिंजी हमद तुंहिंजी तकदीस बयानु करण जे लाइ असां मौजूदु आहियूं, त पोइ अहिड़ी तकलीफ़ जी तोखे ज़रूरत छो पई चाहे। त रब काइनात जवाबु थो ॾे, قال اني اعلم ما لا تعلم, يا گال مکھے خبر ہے تاکہ خبر نہ تھا نہ سمجھ سکو تو جنے ایڈے اختیار سان گداں بانے کے دنیا میں موکل چھندس ائی دنیا جو لوبھ دنیا جو لالچ دنیا جو خواہش دنیا جا منصوبہ دنیا یہ جگہ سب سمر جی سمری پیار تھی انسان دے ساموں ایندی उन वक़्तु ई हुन दुनिया खे ठुकराए जंहिंमहिल मोॾे रुजू कंदो, ओॾीमहिल आउं तव्हांखां पुछंदुसि ॿुधायो मुंहिंजे बाने जे बारे में तव्हां छा था चओ। आउं पंहिंजे बाने खां यजी सम्झो, आउं पंहिंजे बाने जे बारे में इन शइ खे पसंदि कयां थो त सभु कुझु मुयसरु हुजेसि, तॾहिं बि सभु कुझु छॾी करे हू मुंहिंजे पासे अचे, हू मुंहिंजे मोट खाए, हू मुंहिंजो थिए, मुंहिंजो नालो थिए, मुंहिंजे साम्हूं कंधु झुकाए, त इहा शइ जेका आहे मूंखे ॾिसणी आहे, ऐं इहा शइ तव्हांखे ॿी मखलूक में तवकल न था करे सघूं। आऊं ॾिसणु चाहियां थो त मुंहिंजो बाबू मूंखे कीअं सुञाणे। वाल में आदम अलस्मा कुला वाणे में ध्यान रुपए गाइना जो वरितो आहे, इल्मु ॾिनो आहे इंसान खे, अकुल ॾिनी इंसान खे, शऊर ॾिनो आहे इंसान खे, ऐं पोइ रब काइनात उहे नाला फ़रिश्तनि खां पुछा, फ़रिश्ता न ॿुधाए सघिया, आदम अलस्लाम खां पुछा, इल्म जी फोकियत, इल्म जो दर्जो, इल्म जो मक़ाम अलाह तबारक वताला जन आयत बयान थो करे। अहिड़े नमूने इंसान इल्म जे आधार ते, उन इल्म जी बुनियाद ते पंहिंजे रब जे ॾिनल इल्म मंझा नाला ॿुधाए छॾिया, ऐं जंहिंमहिल नाला ॿुधाया त कालू सुभान कला इल्म लना इल्ला मा अलमतना, पोइ फ़रिश्तनि जो अलाह रब्बुल आलमीन असांखे इंसान जी इन अस्मत जो इहो अहसास अंदाज़ ख़बर मालूमात असांखे न हुई, तूं वधीक बहितर ॼाणे। पर रब काइनात उन्हनि फ़रिश्तनि न ॿुधायो, फ़रिश्ता न ॿुधाए सघिया, माज़रत कयूं। आदम अलसलाम खां रब काइनात पुछो, आलम अलसलाम आदम अलसलाम खां सभु नाला ॿुधाया, पोइ रब काइनात उन आदम अलसलाम जे इन इल्म जी फोकियत खे फ़रिश्तनि जे मथां साबित थियण खां पोइ फरमायो त वैस कुलना लिल मलाइक तसजुदू, ऐं मलाइक भला हाणे तव्हांजे साम्हूं हक़ीक़त वाज़ी थी वई, हाणे तव्हांजे इंसान खे सजदो कयो, पोइ सभिनी मलाइका सजदो कयो, इलाह इब्लीस अबाब अस्तकबर, सवाइ इब्लीस जे, छो जो इब्लीस तकबुर कयो, ऐं इल्म पंहिंजो इब्लीस पंहिंजो पाण खे पंहिंजी वॾी माण पीउ साबित करणु चाही। वकुलना यादम मुस्कुन अंदव अज़ौजुकल जन्नत, पोइ रब कारा फरमाए थो त मूं आदम खे चयो, आदम जी घरवारी खे चयो त तव्हां भई छा कयो, तव्हां मस्कन जे तौर ते, घर जे तौर ते हिन जन्नत में वञी रहो, ऐं पोइ ॿई ॼणा वञी रहिया। वकुला मिनहा रगदन हैसो शितुम, ऐं तव्हां में जेको वणे सो खायो सो, जेको वणे सो पीओ, भला तकरब हाज़ ही शजर, बसि हिन वण जे वेझो न वञो, फतकुना मिन ज़ालिमीन, जेकॾहिं तव्हां हिन जे वेझो वियो त पोइ तव्हां वॾा ज़ालिम आहियो, ऐं अज़ल शैतान ॿुधी छॾो, हू तव्हां न वेंदो, हिकिड़ी शइ तव्हांखे हिन वण जे वेझो वठी वञी सघे थी, उहो तव्हांजो असली दुश्मन शैतान, इहो तव्हांखे वठी वञी सघे थो, उन लाइ होशियार। पर बि काइनात फरमायो वकुल न हबू बाज़ू बाज़ बाज़ जा आदू आहिनि, दुश्मन आहिनि, मलक मुफ़िल अर्थ मुस्तक़र आहिनि, अलाह रब्बुल आलमीन ज़मीन खे मुस्तक़र करे बणायो। हाणे हिन पूरी आयत में सूरह में असांजे साम्हूं आदम अलसलाम जी इंसान जी तकलीफ़ जो मक़सदु अचे, अलाह जी मर्ज़ी वारी ज़िंदगी, अलाह जी मर्ज़ी खां सवा वारी ज़िंदगी, अलाह जी मर्ज़ी, अलाह रब्बुल आलमीन जी हिदायत ऐं रहनुमाई जे ज़रिए ईंदी, ऐं रब काइनात फरमायो मूं वटां हुदन हिदायत खां वटां जे फमन त बि हुदाया मुंहिंजी हिदायत खे तव्हां पकिड़े वठो त पोइ छा थींदो, तव्हांखे फला ख़ौफ़ नाले ई मला को ख़ौफ़ नाहे करिणो, को ग़म तव्हांखे विझो न ईंदो। वल्लदीन कफ़रू
ऐं जिन मुंहिंजी हिदायत खां इनकार कयो, कुफुर कयो, इनकार कयो, वक़्त सभु हुनजो कूड़ो सम्झो, बि आया जे नमूने उलाए असां हूंदा, उहे असां उधार हूंदा ऐं उहे जहन में रहंदा हमेशह हमेशह। अलाह रब्बुल आलमीन हिन सूरह मुबारका जे मुकमल हिसे में आयत नंबर 30 खां आयत नंबर 39 ताईं मुकमल वज़ाहत करे छॾी त इंसान जी तकलीफ़ छो थी। नंबर हिकु, इंसान जी तकलीफ़ जे पोयां मक़सदु छा हो? हुनखे आज़ादी जी मर्ज़ी। अलाह रब्बुल आलमीन फरमाए छॾियो त पर इहा मर्ज़ी आज़ादी तोखे ॾियां पियो, तूं हाणे दुनिया जे अंदरि वेंदे ॿिन्ही क़िस्मनि जूं सोर्सिस, ॿिन्ही क़िस्मनि जा असरात, ॿिन्ही क़िस्मनि जूं कुवतूं, ॿिन्ही क़िस्मनि जूं तहरीकूं दुनिया में हमेशह मौजूदु रहंदियूं। मर्क ऐं हक़ बातिल हर दौर में मौजूदु रहंदो। हक़ ॾांहुं सॼण वारा मौजूदु रहंदा ऐं बातिल ॾांहुं सॼण वारा मौजूदु रहंदा। हाणे तुंहिंजो इम्तिहान आहे, ॾिसूं तूं कहिड़े पासे थो। तोखे जबर न हूंदो, तोखे ज़ोर न हूंदो, तोखे मजबूर अहिड़ी मखलूक करे पैदा नाहे कयो वियो त पंहिंजी मर्ज़ी करे न ॾिसे। तूं मजबूर मखलूक न आहीं, तूं ख़ुदि मुख़्तार मखलूक आहीं। ऐं ख़ुदि मुख़्तार मखलूक तौरु तोखे आज़ादी ॾेई दुनिया जे अंदरि मोकिलियो वियो। त दुनिया जे अंदरि फ़ैसिलो कर, तोखे कहिड़ो रस्तो इख़्तियारु करिणो आहे, तोखे कहिड़ो गस इख़्तियारु करिणो आहे। आदम अल सलाम जी तकलीफ़ खां वठी मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, क़ुरान पूरी तारीख़ बयान थो करे अंबिया अलैहि सलाम जी। अंबिया अलैहि सलाम जी हुन पूरी तारीख़ में असांजे साम्हूं इहा ॻाल्हि थी अचे त ख़ैरो शर जी इहा जदोजहद, इहो मार्को, इहो झेड़ो, इहो जंग, इहा कशमकश मुस्तक़िल जारी रही आहे। ऐं हर दौर में हिन ॿिन्ही क़िस्मनि जा किरदार मौजूदु रहिया आहिनि, हिकिड़ा हक़ ॾांहुं सॾण वारा किरदार ऐं ॿिया बातिल ॾांहुं सॾण वारा किरदार। इन ॿिन्ही किरदारनि जे विच में हमेशह जे लाइ वजूद जी बका जो हिकिड़ो जदोजहद रही आहे, जंग रही आहे। अल्लाह रब्बुल आलमीन जी नुसरत ऐं मदद उन गुरू खे हासिलु रही आहे जेको गुरू, जेको तबको अल्लाह रब्बुल आलमीन जी रज़ा जे लाइ कमु करण वारो गुरू या तबको आहे। हाणे मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिं माहौल में, जंहिं कैफ़ियत में, जिन हालात में इस्लाम जी दावत खणी अचा हुआ, उहो माहौल, उहे हालात त दीन जो कलमो चवण केॾो ॾुखियो थी वियो। आका नामदार हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकिड़ो जुमिलो खणी अचा हुआ, या अय्युहन नासु कूनू ला इलाहा इल्लल्लाहु मुहम्मदुर रसूलुल्लाह तुफ्लिहू। इहो जुमिलो हे इंसानो, जेकॾहिं तव्हां इहो चओ अलाह खां सवाइ को रब न आहे ऐं मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अलाह जा पैगंबर आहिनि, तव्हां कामयाबु थी वियो। दावत ख़ैर जी दावत हुई, दावत फलाह जी दावत हुई, पर मके जे मुआशिरे जो हिकिड़ो रदमल, मके जे मुआशिरे में उन दावत जे मुक़ाबले में ॾिही करे हुन दावत खे ख़तमु करण जी जदोजहद साम्हूं थी अचे ऐं मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी मुख़ालिफ़त करण वारा। जेकॾहिं वॾा वॾा नाला थींदो जेके धारिया न हुआ, पंहिंजे कबीले जा माण्हू हुआ, पंहिंजो चाचो हो, पंहिंजो चाचो जेके असां अबू लहब चवंदा आहियूं, अबू जहल जेको पंहिंजो बिरादरी जो ख़ानदान जो वॾो लेझो हो, इहे सभु असां माण्हू थी मुख़ालिफ़त में रही आहे। माना का नई ॻाल्हि कान्हे। अॼु बि जेकॾहिं हिन दुनिया जी कंहिं बि कुंड में तव्हां हक़ जी दावत करे वेंदो, तव्हांखे अहिड़ियुनि कैफ़ियतुनि जो मुक़ाबिलो सामनो करिणो पवंदो। तव्हांजे घर जा माण्हू तव्हांजा मथे मुक़ाबिलो वठी वेंदा आहिनि, दुश्मनी में ॾेई वेंदा आहिनि, ॾाढी जबर जा रस्ता इख़्तियारु कया वेंदा, तव्हांजा मुखातिया कया वेंदा, तव्हांजा कस सोड़ा कया वेंदा, ज़िंदगी गुज़ारण तव्हांजे लाइ मुश्किल थी वेंदी। मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सहाबा जी जमात सां गॾिजी उन कुफुर जी, उन ताबूत जी कुवतुनि जो मुक़ाबिलो करे क़यामत ताईं जे लाइ पैगाम ऐं दर्स ऐं सबक ऐं कस ऐं रस्तो असां सभिनी खे ॾेखारे छॾियो त हक़ जी राह जंतो चवंदो की कबो। असांजे लाइ हिकिड़ो रहनुमा रस्तो ॾिसिजो, असांजे लाइ हिकिड़ो गस हिकिड़ो रस्तो राह असांखे ॾिसिजो त दुनिया जी ज़िंदगी जेकॾहिं गुज़ारणी आहे त नमूनो मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असाबिक़ नुजूम जेकॾहिं ऊंदाह थी वञे हली, गुमराही थी वञे हली, घटा टोप अंधेरा छाइजी वञनि हलिया, अहिड़ी ऊंदाही में जेकॾहिं को तारो तव्हांखे हिदायत जो रस्तो ॾिसे सघे थो असाबिक़ नुजूम, पोइ मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। हाणे असांजे साम्हूं उहो किरदारु अची वियो, असांजे साम्हूं रोशनी जा मीनार नज़र अची विया। जॾहिं समुंड में सफ़र कबो आहे, किनारे जी ख़बर न हूंदी आहे त किनारे ते वॾा टावर लॻल हूंदा हुआ, उन्हनि टावरनि में रोशनी बरती हुई त जहाज़नि खे परे खां ख़बर पइजी वञे त असांजो जेको जंहिं जी जाइ आहे लंगर कहिड़ो
करणो आहे, लंगर करणो आहे, त लंगर अंदाज़ असांखे किथे थियणो आहे, उन पहिरीं जहाज़ खे ख़बर पइजी वेंदी त मोहम्मद मुस्तफ़ा जी ज़िंदगी, सहाबा जी ज़िंदगी असांजे लाइ ईअं ई मशल राह आहे, उन राह खे इख़्तियार करे असांखे हक़ीक़त जो रस्तो इख़्तियार करणो आहे। आका इनामदार हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां पोइ असां ॾिसूं था त ख़िलाफ़त राशिदा जो दौरु हलियो, ऐं इहो ख़िलाफ़त राशिदा जो दौरु अक़ामत दीन जी जदोजहद जो प्रैक्टिकल दौरु, जंहिंमें सहाबा इकराम रज़ियल्लाहु ताला अन्हुम अजमईन हिकु हथ में क़ुरान खयो ऐं ॿिए हथ में तलवार खई ऐं जिहाद जो 30 सालनि जो दौरु, हर पासे लश्कर निकिता, हर पासे बातिल खे ललकारियो वियो ऐं दीन जो झंडो हिन काइनात में हिन दुनिया में हर मंदर जा वञी खोलण जी कोशिशि कई, इस्लाम खे ईअं सर बुलंद करणो त बातिल जिते साम्हूं अचे उते बातिल खे ललकारणो आहे। हिकिड़े पासे इस्लाम जी दावत जो इहो रस्तो ॾसियो वियो, हथ में तलवार खणो, क़ुरान हिदायत जी रोशनी आहे, सबक़ु हुन खां सिखो त मूंखे कीअं क़ुरान खे नाफ़िज़ करणो आहे, किथे नाफ़िज़ करणो आहे, कहिड़े तरीक़े सां नाफ़िज़ करणो आहे, ज़िंदगियूं क़ुरान मुताबिक़ बनाइणियूं आहिनि, उसूअ मोहम्मद मुस्तफ़ा सल्लम जो तरीक़ो तलवार जो इंतिहाद जो आहे, जिते जिते बातिल आहे उनखे ललकारणो, हुन सां टकराइणो आहे, मुताबिक़ अचणो आहे। पर असां ॾिसूं था त 30 साल ख़िलाफ़त जो दौरु हलियो ऐं 30 सालनि खां पोइ वरी ख़िलाफ़त मलूकियत में तब्दील करण जी साज़िश ऐं यसीद जी हुकुमरानी जो ऐलान कयो, ख़िलाफ़त जो ऐलान कयो, ख़िलाफ़त जे नाले ते बादशाह क़ाइमु करण जी कोशिश कई ऐं मुतालबो कयो त बेत कयो, जीअं अॼु असांजे मुआशिरे में वोट बेत जो ज़रियो आहे, वोट बेत जो ज़रियो आहे, जंहिंजे नतीजे जे अंदरि हुकुमरान मुंतखिब थींदो आहे, उन दौर में बेत थींदी हुई ख़लीफ़ो मुक़ररु थींदो, हाणे बेत थींदी त हुकुमरान कंदो, बेद जो तक़ाज़ो कयो हुओ इमाम हुसैन उहो रस्तो क़यामत ताईं जे लाइ ॾिसो त असांखे रस्तो इहो इख़्तियार करणो आहे त भले केतिरा ई छो न हुजे, घणाई भले न हुजे, हज़ारे लखे माण्हू गॾु न हुजनि, भले असां 200 माण्हू हुजऊं जंहिंमें 72 जवान हुजनि, असांखे करबला जे रस्ते खे गस खे मैदान खे बातिल जे साम्हूं असांखे कंध नाहे झुकाइणो, असांखे मुक़ाबिलो करणो आहे ऐं बादल खे ललकारे असांखे इस्लामी निज़ाम, इस्लामी हुकूमत, इस्लाम जी मर्ज़ी मुताबिक़ थी वेंदो। अॼु अलहमदिल्ला जेकॾहिं 26 अगस्त इमाम हुसैन जो छा त ही तहरीक, इन तहरीक पंहिंजो तालुक़ु वञी जोड़ियो इमाम हुसैन सां ऐं ॿुधायो त इहो काफ़िलो जेकॾहिं उते लुटिजो हो, उते कुठो वियो हो ऐं 72 माण्हुनि जा कंध जेकॾहिं सिसूं धार कयूं हूंदियूं हुयूं जिस्मत खां, इन जे बावजूदि उहो काफ़िलो उते ख़तमु न थियो आहे, उहो काफ़िलो मुस्तक़िल हली रहियो आहे हर दौर जे यसीदनि जो मुक़ाबिलो करणु। इन करे जो इस्लाम जे अंदरि इहो जेको पैगाम इमाम हुसैन ॾिनो, इमाम हुसैन पंहिंजो पाण खे क़ुर्बान कयो, कतल गाह जो इंतिखाबु कयो, ख़बर हुई त करबला में छा थियण वारो आहे, इन जे बावजूदि इमाम हुसैन इहो रस्तो इख़्तियारु कयो त जीअं क़यामत ताईं उहो पैगाम वञे त कतल हुसैन असल में मरे यसीद आहे, इस्लाम ज़िंदा होता है करबला में। इहो पैगाम जेको इमाम हुसैन जो सैद मौदूदी रहमतुल्लाह अलैह ख़िलाफ़त मलूकियत किताब लिखियो ऐं ख़िलाफ़त मलूकियत जे हिन किताब मञियो, वाज़े करे चयो इमाम हुसैन वारो रस्तो हूंदो, जीअं इमाम हुसैन बादशाहत खे बुनियाद इस्लाम में विझण खां बचाइण जे लाइ, ख़िलाफ़त खे क़ाइमु रखण जे लाइ, ख़िलाफ़त जे लाइ जानो क़ुर्बान करण जो रस्तो ॾेखारियो, अहिड़े नमूने फ़र्द अरकान ऐं कारकुन क़यामत ताईं जॾहिं अहिड़े नमूने बातिल खे पंहिंजे वजूद जी मौजूदगी में कॾहिं गवारा न कयो, हक़ खे क़ाइमु करणो, हक़ जी दावत खे क़ाइमु करणो। इन करे मौलाना मौदूदी रहमतुल्लाह अलैह 27 सालनि जी उमिरि में अल जिहाद फ़ी इस्लाम किताब लिखियो। हाणे जिहाद कंहिंजी सुनत आहे? जिहाद सहाबा जी सुनत आहे, जिहाद मुहम्मद मुस्तफ़ा जी सुनत आहे, जिहाद ख़िलाफ़त राशिदा जी मुमताज़ अलामत आहे। सिद्दीक अकबर जिहाद शुरू कयो हुओ, अली करम अला वॾो ताईं बेपनाह भरपूर तरीक़े सां इन जिहाद जो सिलसिलो हलियो आहे ऐं उन खां पोइ जेकॾहिं जिहाद हक़ीक़ी सूरत जो मंज़र असांखे नज़र अचे थो, इमाम हुसैन जिहाद कयो। इन जिहाद ते मौलाना मौदूदी पंहिंजी ज़िंदगी जो पहिरियों किताबु लिखियो 27 सालनि जी उमिरि, अल जमिया किताब में रिसालो हूंदो हुओ जमतुल्ला हिंद वारनि जो, उनजे रिसाले में इहे मज़ामीन लिखिया ऐं माण्हुनि खे ॿुधायो अक़ामत दीन थींदो छा आहे, इन करे जो उमत जे ज़हननि मां अक़ामत दीन जे तस्वुर खे मिटायो,
فلاسفہ فلسفین صوفین قوم گئے درس دنو تا یہ جو کو دور ہوں دو صحابہ جو خلافت راشدہ جو یہ آئیڈیل دور ہو یہ انہیں جلائے ہو ایڈیو آئیڈیل کو ٹھیک ہوں دو سکے خلافت راشدہ اچھی کان دی سکے انہیں کرے انہیں جلائے جد و جہد کرنے فضول پر جو نکال کے کھائے ہوں نہیں اللہ رب العالمین جے پیارے پیغمبر محمد مصطفیٰ دی زندگی قیامت تائیں جلائے اسان جلائے راہ عمل آئے اللہ رب العالمین واضح طور تے فرمائے چھو تو محمد مصطفیٰ صلی اللہ علیہ وسلم کی زندگی تمام لائے بہترین نمونہ ہے جڑے بہترین نمونہ ہے تو کو نمونہ صرف خلافت راشدہ ہوں تو کوئی وارن لائے نہ ہوں تو یہ کی ممکن ہے یہ دور انہیں کرے آئے ہو مسلمان کے متھا یہ دور انہیں کرے آئے ہو جو ریاست کی جبر ہو ڈاڈ ہو بادشاہ جے کے خلیفہ بنو پان کے سدائیتا ہوا بنو امیہ جا ہوا بنو عباس جا ہوا یا خلافت عثمانیہ تھا جو دور خلیفہ جے کے پنجو پان کے سدائیتا ہوا یہ خلیفہ حقیقت میں بادشاہ ہوا ان کے دور میں شر یہ ہو تو یہ بادشاہ ہوا خیر یہ ہو تو مسلمان ہوا بہرحال مسلمانن کے انہوں کے علاقن میں پانچ عبادت کی آزادی ہوتی ہوئی جے کا وری کافر کے وطنن میں کافرن کے علاقے میں آزادی ہوتی خیر بھی ہو ان میں پر شر بھی ہو شر یہ ہو جو اصلی جو کو خلافت جو تصور ہے انہیں اصلی خلافت کے تصور کی کمی ہلن کے لائے تیار ہو جبر جو دور ہو ڈاڈ جو دور ہو پوری اسلامی تاریخ میں تاکہ نظر ہی دو تو تاکہ مامون الرشید ہارون الرشید یہ جکر دوار تاکہ نظر ہی دا امام احمد بن حنبل دی تاریخ امام مالک دی تاریخ امام ابو حنیفہ دی تاریخ جبر دی تاریخ ظلم دی تاریخ یا تاکہ ہر دور میں نظر ہی دی تو عالمن کے مل حق جی گال کئی تو انہوں کے کیے تشدد ماں گزارے ہو انہوں کے کیے تکلیف ماں گزارے ہو کہم دور میں انہوں بادشاہ اسلامی خلافت کے قائم کرنے نہ دیو معذرت خانہ ہے بھائی ہندوستان میں تو وری ودی کیوں تھو انگریز 110 سال حکمران تھے یہ سندھ جی میں سا بیٹھا ہے 1843 میں انگریز فتح تھے 1947 میں اچھی یہ سندھ آزاد تھی پاکستان جو حصہ ہوئے اتنا سو سال کا متھے جو علاقہ ہوتا ہے یہ سندھ جے کا ایسا انگریز کی غلامی میں رہی اڑے نے انہیں پورا ہندوستان انگریز کی غلامی میں رہے انہیں کے آگ میں مغل بادشاہ یہ جگہ بادشاہ جو دور ہلو خلافت عثمانیہ جا دور ہلیا ڈاڈ جا دور دبل جا دور ظلم جا دور چھو جو ہوں پانچ بادشاہ کے قائم کرنا چاہیں تھا پانچ گدی کے قائم کرنا چاہیں تھا پانچ بادشاہ کے قائم رکھنے کے لائے جگہ کو اٹھی اچے تو بادشاہ نہ کھپے اساں کے اسلام کھپے اساں کے خلافت کھپے تو چنا دی اساں جی بادشاہ جو ظلم ہی فیری ہے یہ انقلابی ہے یہ غدار ہے یہ جو سسو لارا چھو انہیں ڈاڈ کے ماحول میں معذرت خانہ رویوں پہ جہاد کے بارے میں گفتگو تھی جہاد کے فساد سجو پہ یہ چھو ہو تو بس سانے مونن میں منہ وجو خانقاہوں جو رخ کرو چلا کاٹو بستر کلندے کھڑو تبلیغ کے رستے کے اختیار کرو مرن کے نماز پڑھن کے لائے چو کلموں سکھارن جو کم کرو بس انہیں کھا گیا کچھ کو نہیں کرنا جگر انہیں کھا گیا کچھ کو نہیں کرنا باطل کے ناہے للکارن ظالم کے ظالم نہ ہے چمو خلافت راجدہ جے منہاد تے معیار تے اسلامی حکومت قائم نہ ہے کرنی تے امام حسین قربانی چو نہیں ہو چھو بنا 72 گھر جا افراد شہید کرائے چلا جگر پیغام نہ دینو ہو جگر پیغام نہ دینو ہو تے امام حسین یا قربانی چو نہیں انہیں جگر اسلام جو یو تصور یو فلسفو یہ فکر اسلام غلبے جلایا ہے اسلام اقامت جے لایا ہے قائم کرن جے لایا ہے اسلام باطل سان ٹکرائن جے لایا ہے اسلام جہاد ذریعہ ہے یہ تصور جے کرے نشو نے تو بر صغیر کی کعب تحریک نے تصور کے کھڑی نہ پئی یہ فکر سید مودودی رحمتہ اللہ علیہ پانچ رسالن کے ذریعے پانچ مضامین کے ذریعے پانچ خطن کے ذریعے جو رسالو ترجمان القرآن ان رسالے کے مولانا مودودی رحمتہ اللہ علیہ پانچ نے فکر جو پرچار کر وہ دور علمی دور ہو مانو رسالہ وٹھنا ہوا مانو رسالہ پڑھنا ہوا پورے ہندوستان میں مولانا مودودی جی نے فکر کے من حقیقت تے مبنی فکر سمجھو جید عالم انہیں دور جا جگہ جید عالم وہ سمورا نے فکر کا متاثر تھا مولانا منظور نعمانی متاثر تھو وحید الدین خان متاثر تھو کھوڑ بیا عالم سمورا علی میاں جے چوندا
ایک کھوڑ سارا عالم مرنا موجود سا گنجی گنجی انہیں خلافت جے تصور کے نیہر ہیں دنیا جے اندر قائم کر معذرت خواہانا ڈجن وارو خوف وارو اسلام جو تصور کڑھے دلیرانا تصور ایں مانن دے اچھوں میں اچھوں ملائے اساں کے اسلام کھپے پر اسلام دی حکومت ہن معیار دی کھپے سید مودودی رحمۃ اللہ علیہ جی مضمون کا متاثر تھی کرے 73 مانو 1941 میں انہی 26 اگست جی دن تے گد جی کرے جماعت اسلامی جو بنیاد ودھو ان عزم جو بنیاد ودھو اللہ جی بندگی ای محمد مصطفی صلی اللہ علیہ وسلم خالص تنتا جگہ محمد مصطفی صلی اللہ علیہ وسلم کی سیرت سنت کے اندر موجود ہے جو کو قرآن سان کے بدھے بدھائے پیو قرآن جو پیغام قرآن جا احکام یہ قائم کرنا ہے ایں پوری گال واسطے کئی وئی بھی گال زندگی ماں درنگی منافقت کڈو درنگی منافقت چھو کڈو تحریکوں کھوڑ اسلامی کھوڑ خانقاہوں موجود کھوڑ فکری سوچن جا عالم بردار موجود ہوا دنیا خالد کان ہوئی پر یا کیڑی فکری بلوغت ہوئی سجانب ہوئی سوچ جی کیڑی بلندی ہوئی جو تہاں دے ساموں کفر نچے بھی تہاں دے ساموں کفر کی حکمرانی ہو جو للکارے بھی تہاں زیر نگین ہو جو تہاں دے متھاں ڈنڈو لٹھ مچڑو قید جیل پٹکا تہاں دے متھاں ہو جن تہاں عاجزی غلامی یا زندگی گزارن دے مجبور ہو جو تہاں اسلام جا اڑا تصور گھنی مانو دے ساموں پیش کیو جے میں جرت نہ ہو جے جے میں ہمت نہ ہو جے جے میں حریت نہ ہو جے جے میں جہاد نہ ہو جے تب وہ کیڑی تحریک ہو کیڑو اسلام جو تصور انہیں کے جماعت اسلامی پنجے دعوت دے نقطہ میں شامل کیو چھڈو یہ منافقت دا رویہ چھڈو یہ درنگی دا رویہ سچی گال کیو تے وجنا ایوں مسلم ایوں کمزور ایوں ہینا ایوں نوکریوں پیاریوں ہن جانو پیاری ون کربلا دے میدان جو تصور کون تھا کر سکو جہاد جو تصور کون تھا کر سکو انقلاب جو تصور کون تھا کر سکو اسا مزاحمت جو تصور کون تھا کر سکو اسا کفر کے کفر چئی کون تھا سکو اسا دے اندر ہمت کون ہن اینے جے کرے اسا ہی دین جا مختلف نواں نواں اسا ایڈیشن ٹھائے چھڈیا نواں نواں ہن جا روپ ٹھائے چھڈیا اے مانو تے چنگا جے کرے دین تے ہلنو تو اچو نہیں نہیں نہ ہو دین جو واضح تصور ہے قرآن جو واضح حکم ہے کل نہبتو منہا جمیعن فإنا یأتینکم منی ہدن فمن تبع ہدایا مجھے ہدایت جے پکڑے وٹھو نہیں کے ایں جے مجھے ہدایت جے پکڑے وٹھنو آؤں تو تاں کے گارنٹی جا کو خوف تاں کے وچو نہیں دو کو غم تاں کے وچو نہیں خدا وعدہ تو کرے تو خدا جی ہدایت قرآن موجود ہے قرآن جہاد جو حکم تو دے قرآن جو آیتوں 6,664 انہیں آیتوں نہ تاں جہاد جو آیتوں الگ جو 2.5 سپارہ تئی بھی نہ قرآن جا ادو قرآن میں جہاد جو حکم ہے حریت جو حکم ہے اقامت جو حکم ہے جہاد جو حکم ہے للکارن جو حکم ہے انقلاب جو حکم ہے تاں 2.5 سپارہ قرآن جا بند کرے چلیا تو نہ اسلام میں جہاد حکم ہے اسلام میں انقلاب کون ہے اسلام میں کفر کے کفر چمن کون ہے اسلام میں باطل کے باطل چمن کون ہے اسلام میں حکمرانن کے انہن جی حکمرانی کے غلط رویت سے ملامت کرن کون ہے جگر تا حکمران کے خلاف کچھ بھی کلایو یہ تاں کے چنا تا سیاست میں این چنا سیاست اسلام میں حرام تو بابا کیڑو اسلام کھن رہا ہی مجا محمد مصطفیٰ صلی اللہ علیہ وسلم ہی مکے میں ابو جہل حکمران ہے ہی ابو جہل کے جگر مجھو محمد مصطفیٰ للکارے رہے ہوئے چھابو تہاں جی سوچ مطابق یہ ہم سیاست ہے این سیاست حرام ہے این نعوذ باللہ محمد مصطفیٰ غلط کم کیوں ہی مجا محمد مصطفیٰ صلی اللہ علیہ وسلم مدینے آیا ہے این مدینے میں تھی یہودین کے ہی اوس خزرت کے قبائل کے ہی روم کے بادشاہان کے دنیا کے مختلف بادشاہان کے حبشہ کے بادشاہ کے ایران کے بادشاہ کے جے خط لکھی چھو پیو ہے تا وقت جو پیغمبر آیا دعوت کھنی اٹھو آیا یا ساتھ جو یا مقابلو کرو یہ چون چھا سیاست ہے تا نعوذ باللہ اسلامی تحریک جے حلیے کے تبدیل کر چھو تعلیم کے تبدیل کر چھو دعوت جو کرو پنجو رخ پنجو ایڈیشن اے پنجو انداز کھنی کر چھو بھی لے اسلام نے دعوت جے تصور کی خلاف جو خلاف اسلام جی حقیقی دعوت اسلام جو حقیقی تصور 1906 میں 4 میں مولانا مودودی رحمۃ اللہ علیہ پیدا بچ
1956 اخوان المسلمین جو بنیاد حسن البنا شہید بھی جی رہے ہوئے بھائی اسلام جا مفکر ہکڑے دور میں پیدا کر پیا بنی گد جی جن دعوت کے دنیا کے ساموں پیش کیا انہیں دعوت جو نالو اقامت دین جی تحریک کرا رہی ہے یہ اقامت دین جی تحریک ہے جکا پوری دنیا کے اندر ایک فکر کے طور پہ سنیاتی وئی پوری دنیا کے مسلمانوں نے فکر تے لبیک چھو پوری دنیا کے اندر مسلمانوں کی سوچن میں ایک انقلابی تبدیلی اچھی وی ہوئی وہ اسلامی ملک جن جو تعداد ان دور میں صرف ٹے ہو صرف ٹے اسلامی ریاست ترکی ایران افغانستان ٹے اسلامی ریاست باقی بچ پر ان کا پوئے یہ سوچ جی مسلمانوں کے ذہن میں آئی یہ فکر جی مسلمانوں کے ذہن میں آئی اقامت دین جو تصور آیا جہاد جو تصور واضح تھو اسلام کے پنجی بنیادن تے پنجے حکمن پنجی تعلیمات مطابق زندگیوں میں اختیار کرن جی جی مل گال سے مدودی رحمت اللہ علیہ پیش کئی امام حسن بنا شہید پیش کئی پوری دنیا جی من لبیک تھو اسلام جی حقیق تعلیم ہی آئی ہے اسلام جی سچی تعبیر ہی آئی ہے ان تعبیر کے اصل اختیار کرنا ہے اصا جتھے جتھے ہوں اصانی زندگی جو مقصد ہوں اللہ جو دین اللہ کی زمین پہ سرفراز تھے میری زندگی کا مقصد تیرے دین کی سرفرازی میں اسی لیے مسلمان میں اسی لیے نماز 1941 میں تحریک پاکستان کے وزن کون میں ملی سکے مسلم لیگ پریشان ہے مسلم لیگ پورے ہندوستان میں صرف بنگال کی حکومت حاصل کر سکی ہے باقی پورے ہندوستان میں مسلم لیگ کی حکومت کان تھی ملے مولانا مودودی رحمت اللہ علیہ قلم جے کو مسلمان جی حقیقی تصویر کشی کئی مسئلہ قومیت انقلابی کتاب ہے بدھائے چھو مولانا مودودی رحمت اللہ علیہ تو تہاں وٹ جے کو ریاست جو تصور ہے قومی ریاست جو اسلام نے قومی ریاست کی گال کو کرے تو ہندوستانی مسلمانن جو وطن نہ مسلمانن جو وطن نسل وارو مسلمان ایمان وارے مسلمان کا مختلف ہوں نسل وارو مسلمان کلمے وارے مسلمان کا مختلف ہوں نسل وارو مانو تو کو ماں کے پیٹا جائے تو مسلمان ہے پر اصل جو مسلمان ہے ایمان وارو شعوری طور پہ جیسے کلمو لا الہ الا اللہ محمد الرسول اللہ نتھو پڑے تیس تائیں وہ مانو حقیقی طور پہ مسلمان نتھو سلائے سکے پانے عقیدے پانے ایمان پانے عمل ماں نے گواہی دے سائیں نتھو انہیں جدو جہد جب یہ کلمی پوری ہے مسلم لیگ کے بڑی سپورٹ دی پورے ہندوستان میں مسئلہ قومیت کے ورائے مسئلہ قومیت رسالو ان پاکستان کے قیام جو ایک بڑو آرگن بن گیا بڑو ذریعہ بن گیا پورے ہندوستان کے مسلمان جو مولانا مودودی رحمت اللہ علیہ جے ایمان کی گال تو کرے جے ایمان کی بنیاد سے وطن کی گال تو کرے وہ وطن حاصل کرانے ہر مسلمان کے ایمان کو جزو ان کرے تحریک پاکستان میں جے کردار کے رد نتھو کر سکے پوری ان پاکستان کے حاصل کرنے کی جدوجہد میں لگی ہوئی جنہیں پاکستان قائم جو تو اسلام کوٹ جو علاقہ ہندوستان میں ہوں مولانا مودودی رحمت اللہ علیہ ہجرت کرے پاکستان میں آیا پاکستان میں اچھی چھو تو ہی وہ ریاست ہے جن ریاست کے اساں کے حقیقی اسلامی ریاست کے روپ میں دنیا کے ساموں مثال کے طور پہ پیش کرنا ہے دنیا کے ساموں مثال طور پیش کرنا ہے ان پاکستان کی انہیں پاکستانی ریاست کے اسلامی ریاست میں تبدیل کرنے کی سید مودودی رحمت اللہ علیہ جدوجہد جو آغاز ورا چیلنجز آیا قائد اعظم رحمت اللہ علیہ فرمایا تو اساں وٹ ریاست کے لیے وکیل وارو جذبہ ہو کارگون اساں وٹ موجود ہوا پورے تحرک سے مقدمہ پیش کیا سی پاکستان حاصل کیا سی پر پاکستان کے حقیقی اسلامی ریاست بنائن دے لائے اساں وٹ خاکو میسر کو نے اچھو اواں آ گیا اواں کے اساں جی رہنمائی کیو بدھایو تو اسلام کی تعلیمات مطابق اسلامی ریاست کی تعمیر تھی سکے مولانا مودودی رحمت اللہ علیہ بارے انہیں تے قلم کھائیں اسلامی ریاست تے کیڑے قسم کی ریاست تھی سکے ان جو دستور کہڑا تھی سکے تو ان جو انداز کہڑا تھی سکے تو ان جا معاملہ کہڑا تھی سکن تھا ان کی پارلیمنٹ کہڑی تھی سکے تھی پورو ہکڑو خاکو کڈے ان دور کی ریاست کے حوالے کیا اسلامی ریاست جا خط و خال ہی ہوجن کھپن وہ وری نو معاملہ پیدا تھی پاکستان میں جمل پاکستان کے لائے گال کئی وئی تو پاکستان جو نالو چھا رکھو ونے دستور میں تو مانو عجیب گالوں کرن کا تو پاکستان جو نالو چھا ہوجن کھپے ان وقت گال کے موقف کھڑی اٹھی
इस्लामी जमहूरिया पाकिस्तान चवे पाकिस्तान के नाले से गुड इस्लामी छो दुनिया के मुल्क में इस्लामी तो मुल्क के नाले से कौन हों पाकिस्तान कलमो पढ़ो मजाक उड़ारण लगा खिडू कर लगा ठठोलू कर लगा पर मुतल अंदाज में यह गाल पेश कई हि कलमे की बुनियाद से वतन हासिल थे पाकिस्तान का मतलब क्या ला इलाहा इल्लल्लाह इन जगह पाकिस्तान के लिए यो जरूरी है तो नाले से गड इस्लामी लगे नाले से जेड़ो पाकिस्तान कायम थे हाँ बो मामलो यो आयो इन जो दस्तूर क्यों छण खे इन में कड़े फिरके की हुकूमत होजन खे बावी उलमा के गद कयो वियो ऐं बावी उलमा गॾिजी करे हुकूमत खे इहो ॾिसियो असां हिननि बुनियादनि ते सभु गॾु आहियूं इन करे इहो बहानो ख़तमु कयो त पाकिस्तान जो दस्तूर इस्लामी दस्तूर कोन थो थी सघे पहिरीं नालो इस्लामी हाणे दस्तूर इस्लामी ऐं उन खां पोइ करारदाद जे मथां सां हिकिड़ी करारदाद पेश कई वई उन करारदाद में इहा ॻाल्हि शामिलु कई वई पाकिस्तान रियासत आहे रियासत जो दस्तूर हर दौर में हूंदो छहंदा रहंदा मटबा रहंदा कुझु बि मटिजी सघे थो को बि दस्तूर थी सघे थो पर हिकिड़ो नुक़्तो दस्तूर में अहिड़ो हूंदो जॾहिं बि दस्तूर ठहे उहो लाज़िमन हुनजो हिसो हूंदो उहो इहो हूंदो त पाकिस्तान में ख़िलाफ़त आलिया अलाह रब्बुल आलमीन जी हाकिमियत आला अलाह रब्बुल आलमीन जी हूंदी ॿुधायो त इहो कहिड़े मुल्क जे कॉन्स्टिट्यूशन में इहा शइ शामिल हुई इहा मौलाना मौदूदी रहमत लाइ उलमा खे गॾु करे पाकिस्तानी हुकूमत में ॻाल्हि मञराई त पाकिस्तान में हीउ जेको हुकुमरान अची वेंदो सो नाइब हूंदो ख़िलाफ़त जो तसवुरु इहो ई बादशाह न हूंदो इहो नाइब हूंदो असुलु हुकुमरानी अलाह रब्बुल आलमीन जी हुकुमरानी हूंदी ऐं अलाह रब्बुल आलमीन जी हुकुमरानी जे मुक़ाबले में क़ुरान ऐं हदीस जे मुक़ाबले में को बि क़ानून जेकॾहिं पाकिस्तान में ठहियो त दस्तूर जी इन शिक जे करे उहा शइ रद्द थी वेंदी छो जो असुलु हुकुमरानी कंहिंजी अलाह हुनजे रसूल जी ऐं असुलु जेको हाकमियत आला जो तस्वुरु आहे सो अलाह हाकमियत आला रखण वारो आहे अलाह जी हाकमियत आला जे मुक़ाबले में कंहिं ॿिए जी हाकमियत आला क़ाइमु कान थी सघे इहो तमामु हिकिड़ो अहम फ़ैसिलो पाकिस्तान जी तारीख़ में पाकिस्तान जी दस्तूरी जदोजहद में सैद रहमत महदूदी रहमत आलह हिन जी प्लेटफॉर्म तां उन दौर जे हुकमरान जे साम्हूं रखियो जिन खे इहा ॻाल्हि नथे वणी ऐं पोइ हुननि हिननि बहाननि सां कॾहिं ते पाबंदी कॾहिं जादद खे जेलुनि में सज़ाऊं ते ॿुधायूं पियो त तव्हां हिन ॻाल्हि छो था कयो कहिड़ी ॻाल्हि ते कई उहा ई ॻाल्हि ते कई जेका इमाम हुसैन यज़ीद जे साम्हूं ते कई बादशाह त तुंहिंजी न हली तुंहिंजी हूंदी ख़िलाफ़त बादशाह हूंदी अलाह रब्बुल आलमीन जी बादशाह जो धणी तूं न आहीं हर शइ जो मालिक ख़ालिक पाकिस्तान जो बादशाह न हूंदो जीअं वणे हराम खे हलाल करे छॾे सूद खे हलाल करे छॾे ज़िना खे आम करे छॾे इहा मर्ज़ी न हलंदी मर्ज़ी अलाह जी हलंदी हा तूं इन्हनि हुकुमनि खे अमल दर अमल कराइण जो ज़रियो बणिजी वञे ख़लीफ़ो थी वञे असांखे तो ते को एतिराज़ु कोन्हे यकीन ॼाणो पाकिस्तान हिकिड़ो अहिड़ो आइडियल दस्तूरी ख़ाको ठाहे ॾिनो जो दुनिया जा केतिरा ई मुल्क जंहिंमहिल आज़ादु थियण लॻा उहे जेके टे मुल्क हुआ अॼु 57 मुसलमान मुल्क थी विया हलिया इहे सभु तॾहिं थिया जॾहिं हसन बना शहीद ऐं मौलाना मौदूदी रहमत लाले हिन पूरी उमत जे रूहनि में इहा फ़िक्र पैदा करे छॾी त जेसि ताईं शरीर में साह आहे जिस्म में साह आहे असां हिन दुनिया जे अंदरि इस्लाम जे अलम खे सरबुलंद करण जे लाइ जहिड़ायूं पोइ ईंदी त जिहाद जे रस्तनि ते ईंदी जदोजहद जे बाटनि में ईंदी असांजी ज़िंदगियुनि जा मक़सद इहे थी विया हलिया कहिड़े नमूने हिन फ़िक्र सोच खणी अॻिते हली त वरी फितने कादियाने थो थी वियो हलियो ऐं हिननि रबा जे मैदान ते इस्लामी जंहिंमें तलबा जे नौजवाननि ते तशदुद कयो ऐं हिननि नौजवाननि गॾिजी करे पूरे पाकिस्तान में कादियाननि जे ख़िलाफ़ हिकिड़ी तारीख़ी अज़ीम शान जदोजहद थी ऐं पूरी दुनिया जी तारीख़ में हीउ पहिरियों मुल्क आहे जंहिंजी असेंबली मंझां इन इस्लामी जमे तलबा जे नौजवाननि जी मारकुट जदोजहद मुहिम जोई ऐं जमात इस्लामी जी पूरी तहरीक जे नतीजे में अॼु कादियाननि खे पूरे दुनिया जे अंदरि काफ़र करार ॾिनो इहा तहरीक कंहिं लाई उन खां पोइ तव्हां ॾिसो था बंग्लादेश जो मामिलो आयो बंग्लादेश में उधर तुम इधर हम जा नारा हुआ अॼुकल्ह जा जेके हुकमरान वेठा आहिनि उनजे मुक़ाबले में जेका सोच आई हुआ इहा आई त न इस्लाम जे नाले ते पाकिस्तान ठहियो उनखे ॿ हिसा कयो वियो तोड़ियो वियो इंदिरा गांधी चयो त पोइ नज़रिया पाकिस्तान खे ख़ली जे बंगाल में मोड़े छॾियो आहे उते जेका तहरीक मौजूदु आहे जदोजहद मौजूदु आहे अफ़राद कार कारकुनान मौजूदु आहिनि 13 साल ज़ुल्म जी पीड़ा में पिसण जे बावजूद बि 13 साल जेलुनि जी कोठड़ियुनि में पवण जे बावजूद बि केतिरा ई साथी पायुनि ते चढ़ी विया हलिया पर उते जे कारकुन ज़ेर ज़मीन अंदरि तहरीक पंहिंजी चाढ़ी रखी जो बिलाख़िर तव्हां ॾिठो हिकिड़ो इनकलाब आहियो
हिकड़ो जी चवन तो आतिश विशां फाटंदो है आतिश विशां फाटो इन पूरी तहरीक जी उन कोशिशों के नतीजे में सेकुलर हिंदुस्तान नवाज हुकूमत खत्म थी बीहर वरी से पाकिस्तान जा नारा लगन लगा उते इस्लाम जा नारा लगन लगा दीनी हमियत दीनी सोच की बीहर उते गाल थियण लगी। अफगानिस्तान जो जिहाद शुरू थी वियो पेरियां छह मानू जिन घर जी अफगानिस्तान में रूस के खिलाफ ऐलान जिहाद कयो उते पंज जेकर अफगानिस्तान जा तो छहों मानू काजी हुसैन अहमद उते अफगानिस्तान की सरजमीन में वही रूस के खिलाफ जिहाद जो ऐलान तो थे हिजबुल मुजाहिदीन तंजीम कायम थी थे बी तंजीमों उत कायम थे गजी कर रूस के खिलाफ एक अजीम शान जदोजहद इन पाकिस्तान की जदोजहद जो बेहतरीन समर है जो उत आलिशान तहरीक हली जहाज हलो रूस टुकड़ा टुकड़ा थी वो रूस के टुकड़ा टुकड़ा करण वारन में जो किरदार है उन वारिस शोदा या वारिस तुम सब ताजी तरीके जी हेरी वरी जदोजहद हलई इन पाकिस्तान में खबर है कौमियत की बुनियाद कें जी एस कें एम क्यू एम कें पंजाबी मूवमेंट अजीब तंजीमू कायम थी सपा कायम थी इन सभी कौम परस्त तहरीकों के खत्म कर खिलाफ नजरियाती जदोजहद कर उत यो बुधाएं इस्लाम में रंगो नसल की बुनियाद से असबियत से जान दियणवारो असां मुंहिंजा नाहे या ॻाल्हि करण वारो केरु मोहम्मद मुस्तफ़ा सलम जी ज़ात है इन उम्मत जी इन शिराज़ा बंदी टुकड़ा टुकड़ा कयो वियो उनखे ॿीहर समेटण वारी तहरीक इहा तहरीक है। हर दौर में हिन तहरीक पंहिंजो किरदारु अदा कयो आहे। त तासीस जो मक़सदु इहो आहे त असांखे हिन पाकिस्तान में क़ुरान ऐं हदीस जी हुकुमरानी वारो निज़ाम आणणो आहे अल्लाह की हकमत वो निज़ाम उन अलहमदुल्ला जदोजहद हली रही है उन जदोजहद में तुम ता हिंसर भी अवाम की पुश्त पनाही अवाम के दुखन सूरन जो एहसास अवाम के बसरण के खड़ी मैदान अमल में जी तहरीक तक नजर इंदी तो इन तस इन तहरीक जहा वारिस अस अजीम शान तहरीक जहा 1941 में कायम थी अज 2024 में जो अस वेठा अलहमदुल्ला हि तहरीक पाँगी जिंदगी ज 83 साल पूरा कर चुकी है दुनिया में चे तो दुनिया में तहरीकों की उम्रू 25 साल का मत को 25 साल 30 साल तहरीकों पैं मकसद का हटी वन टुटी व्यून टुकड़ा टुकड़ा थी वन गाल असली विसरी व्यून पर अज भी दस्तूर मौजूद है दावत मौजूद है जो तरीक़ेकार दस्तूर में वाजे थो पे उन ही तरीके से हली रही है जो तरीको 1941 में मौलाना मौदूदी रहमतुल्लाह उन रुफ़ा 73 मानून कायम किया जदोजहद जब मराल सब हली रहा हाँ असो कम यो है तो जर असूँ था हकीकी इस्लामी जदोजहद इ जदोजहद है तो इन जदोजहद में असानी जदोजहद केतरी शामिल है इनकलाबी जदोजहद है या जिहादी जदोजहद है या हुसैनी जदोजहद है या सहाबा वाली जदोजहद है या नबी आखिर जमा की जदोजहद है तो इन जदोजहद अस सिपाही आयो तो असा अंदर कोताही सुस्तियों कमजोरू न होजन खन असाजे अंदर सुरखुरी होजन खपे असाजे अंदर इत्मीनान होजन खपे असाजे अंदर फिक्री मजबूती होजन खपे असाजे इन माशरे में पंजे वजूद जो एहसास जारण खपे असाजो कम यो है उन अजीम तर इस्लामी इनकलाब के लिए पूरी दुनिया जैसी हद है सिर्फ पाकिस्तान ना है सिर्फ मुझे घर मुझी जात ना है तो वो पंजो पान के नमाजों के लिए राजी कर छे मुझे कम पूरा थो हाँ भले जो कह सिर्फ नमाज की तहरीक ना है सिर्फ चलन की तहरीक ना है सिर्फ मुनन में मुंह विझण की तहरीक ना है सिर्फ किनारा कशी कर दुनिया का धार जन तहरीक ना है ये अजीम शान तहरीक है इन तहरीक जा पायोनीर बुनियाद विझण वा मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन तहरीक जा अजीम तरीन सिपाही सुपे सलार इमाम हुसैन आन अमीर हमजा उमर फारूक अली करमला वजायर जगह अस तहरीक के थामियो है तो असाजे वलवलन में असाजे जज्बन में असाजी सोचन में असाजी फिक्रन में भी गर्मी होजन खपन अस वारिस उन अस उन रस्ते से हलण वारा असा सामू मिसाल उन असू जिंदगी उन असो पान के उन जिंदगी मुताबिक पान के तब्दील करें अंदर जगह का सुस्ती है अंदर जगह का कोताही है अंदर जगह का दुनिया की फिक्र असा लाहक थी वही हली है तो सोचों इमाम हुसैन अमीर हमजा हो मुसबिन उमेर रज़ी अल्लाह तआला सहाबा जो कुर्बानियों पैं जहन में आणूँ साद बिन बी वकास रज़ी अल्लाह तआला जी कुर्बानियों पंजे ज़हनन में आणो खालिद बिन वलीद के किरदार के पंजे सामू आणो दुनिया के सामू ये किरदार पेश क्यों तो जी इन किरदारन उठी करे कुफर जा किला मटोले छा हा मिटाए छा हुआ ती असो जंग असो मैदान कुफर से मुकाबले जो मैदान है असो पान के मैदान के लिए तैयार करणो है अलहमदुल्ला जो उम्र इन तहरीक गुजारी है
ओतरो तजर्बो तहरीक पाण सां गॾु खणी हली आहे। जेतिरी उमिरि हिन तहरीक गुज़ारी आहे ओतिरा आलीशान किरदार असांजे हिन तहरीक जा बहितरीन मिसाल बणिया असांजे साम्हूं मौजूदु आहिनि। यूसुफ साहिब हिन ख़िते जी मिसाल आहे, साईं चांडियो साहिबु असांजे लाइ मिसाल आहे, साईं इस्माइल गंदरो साहिबु असांजे लाइ मिसाल आहिनि। ऐं असांजे पंहिंजे ख़िते में हिन तहरीक जे अज़ीम ऐं मुक़दस सिपाहियुनि जूं महिनतूं, उन्हनि जा पघर हिन इलाइक़नि में वठल आहिनि। असांखे बि उन्हनि जे मिसालनि खे पंहिंजे लाइ मशल राह बणाइणो आहे, असांखे मुआशरे जे अंदरि पंहिंजे किरदार खे अदा करिणो आहे, असांखे घर घर पंहिंजी आवाज़ पहुचाइणी आहे। अॼु जुमे तासीस जो प्रोग्राम हो, मां यकीननि दावत ॾिनी हूंदी, पर इहा जेकॾहिं दावत असां हिन घर ॻोठ जे हर घर ते नाहियूं पहुचाए सघिया, त असां हुसैनी काफ़िले में शामिलु थियण जी दावत हिन ॻोठ जे माण्हुनि ताईं पेश करे कोन सघियाऊं। हाणे जेकॾहिं काफ़िलो कमज़ोर रहिजी वियो, ज़िमेदारी असांजे कुल्हनि ते ईंदी। इन जे करे असांजे मथां जेको कमु रखियो वियो आहे, उहो कमु इहो रखियो वियो आहे त हिन ही कैम्प, ही मोर्चो आहे तहरीक जो। हिन मोर्चे जे पसगर्दाई में रहंदड़ हर फर्द जे कननि ताईं हिन तहरीक जी दावत, हिन जो आवाज़ पहुचाइणु, दावती वफ़ूद कढणु, राब्ता ए अवाम करणु, जदोजहद करणु, महिनत करणु, ॾींहुं राति हलणु, हर घर ताईं पैगाम, हर घर जो दरवाज़ो खुड़काए असांजो फलाणो प्रोग्राम में तव्हांखे अचिणो आहे। इहा दावत जे करे पहुचाइण जो जज़्बो, वलवलो ऐं जिहाद सम्झी, जिहाद जी माना सिर्फ़ु या न आहे तलवार हथ में हुजे, साम्हूं बि तलवार हुजे, तलवार तलवार सां टकराईंदी जिहाद थींदो। तलवार इहा बि आहे, जिहाद इहो बि आहे, तव्हांखे मुखालिफ़ जो दरवाज़ो खड़काए चयोसि त बाबा तोखे आऊं हक़ जी दावत ॾियणो आहे। हिन इलाइक़े जे हर घर ताईं दावत पहुचाइण जी ज़िमेदारी असां सभिनी जी आहे। जेकॾहिं इन ज़िमेदारी खे असां पूरो करे सघूं था त असां पंहिंजो किरदारु था कयूं पिया। तहरीक अलहमदिल्ला पंहिंजे वुसत में तमामु वसी थी चुकी आहे। अफ़गानिस्तान में तव्हां ॾिसो था मौजूदु आहे, श्रीलंका में मौजूदु आहे, हिंदुस्तान में मौजूदु आहे, पाकिस्तान में मौजूदु आहे, इख़वान जी सूरत में ही पूरे वस्ती एशिया जे अंदरि मौजूदु आहे, अफ़गानिस्तान में हिज़्ब इस्लामी तौर ते मौजूदु आहे, वस्ती एशिया में मौजूदु आहे, अमरीका में मौजूदु आहे, बरतानिया में मौजूदु आहे, पूरी दुनिया जे अंदरि हीअ मौजूदु आहे। हिन तहरीक जो हिकिड़ो मोर्चो झिरक असांजे हवाले आहे। असां हिन झिरक जे हिन मोर्चे खे कीअं संभालियो आहे, असां केतिरनि माण्हुनि ते पहुतासीं, केतिरनि ते लिटरेचर पहुचायोसीं, केतिरा कारकुन ठाहियासीं, केतिरा रुकुन ठाहियासीं। हिन तहरीक जी क़यादत खे असांखे इहो जवाबु ॾिनो आहे, ऐं क़यामत जे ॾींहुं अलाह जी बारगाह में इमाम हुसैन जी मौजूदगी में ऐं मोहम्मद मुस्तफ़ा जी मौजूदगी में, ए रसूल ख़ुदा, ए मुंहिंजा मौला हुसैन, तव्हांजी दावत जेका हली हुई करबला खां वठी, करबला खां जंहिंमहिल असां ते पहुती, असां हुन जा सिपाही हुआसीं ऐं असां हुन सिपाही जे तौर ते पंहिंजो किरदारु भरपूर तरीक़े सां निभायोसीं। हेतिरनि इलाइक़नि में, हेतिरनि ॻोठनि में, हेतिरनि वाहणनि में, हेतिरनि वस्तियुनि में असां पहुची करे हिन दीन जी दावत खे माण्हुनि ताईं पहुचाइण पंहिंजो किरदारु अदा कयोसीं। त मुंहिंजा दोस्त ऐं भाइरो, हिन तारीख़ खे सम्झण जी ज़रूरत आहे। हिन जे ख़िलाफ़ु मुख़ालिफ़नि बेपनाह प्रोपेगंडा कयो आहे, हिन जे उञाणनि खे मिटाइण जी कोशिशि कई अथऊं, हिन जी तस्वीर जे रुख खे बदनुमा तस्वीर जे तौर ते ठाहे पेश करण जी कोशिशि कई अथऊं। असांखे हिन तहरीक जे हक़ीक़ी रूप खे माण्हुनि जे साम्हूं पेश करण जी ज़रूरत आहे, ऐं हक़ीक़त इहा आहे, हिन खां सवाइ ॿी का तहरीक हिन माशरे में मौजूदु न आहे जेका असुलु हक़ीक़ी मिशन जेको अल्लाह रब्बुल आलमीन क़ुरान पाक जी हिननि आयतुनि में ॾिनो ऐं मोहम्मद मुस्तफ़ा पंहिंजी ज़िंदगी में ॾिनो ऐं इमाम हुसैन करबला में ॾिनो, ॿी का तहरीक मौजूदु कोन्हे। इन करे जेकॾहिं असां ई उहा तहरीक कयूं त इनकलाब हिन ई तहरीक ज़रिए ईंदो। इन करे हिन तहरीक जे कारकुननि खे पंहिंजो किरदारु भरपूर तरीक़े सां अदा करण जी कोशिशि करणु खपे। अलाह रब्बुल आलमीन खां दुआ था कयूं, अलाह रब्बुल आलमीन असांखे हिन जदोजहद में पंहिंजो किरदारु था पंहिंजी तौफ़ीक़ था फ़रमाए। अक़ूलु क़ौली हाज़ा, अस्तग़फ़िरुल्लाह ली वलकुम वलिसाइरिल मुस्लिमीन, फ़स्तग़फ़िरूहु इन्नहु हुवल ग़फ़ूरु रहीम।